बहुत वायरल बा। आज तक से आप लोग के ट्रेंड में रखले बानी। ये आप लोगन का प्यार आशीर्वाद के बदौलत बा। बिट्टू भैया लिखनी और चौहान भैया गौनी, लेकिन हमहू मंच पर अपने आवाज में गौनी तो आप लोग बहुत पसंद कईनी। यहाँ तक कि आज से लेके पिछले कई महीना से फरमाइश क के मंच पर गवाविला। कैसे लेकिन ई वायरल रहल। हम यहाँ के कहले रहनी सुधीर लाल जी के ते ही सही है कि हम कहिला आई ई भाव ई शब्द दूसरा के ना कहिला। सब करा से मन छोला, लेकिन जब यहाँ से रहेला तबे हम कहिला। ए भाव पर बुलेट वाला के भाव पर हमारे धर्मेंद्र भैया केदार यादव जी के भतीजा आर्मी मैन भैया के द्वारा पुनः ही 100 रुपया दिल गई। बहुत बहुत प्रणाम बा, आशीर्वाद के कामना बा। विवेक भैया उ लइका कहता का कलस जबते हंसे ले तबगी या में फूल झरेला जबते हंसे ले तबगी या में फूल झरेला जियो से मान करेला दिल के बतिया करे के तो से मान करेला। बा भैया अरे मधुओ से मीठ तोरे बलिया रे करे गलिया से बलिया दी गलिया रे जियो अरे नमा के हमारा रता नमा तू कहिया ले रत बेकीना पतरका हमारा से फोटो देखिना बोल बोल रे गांव का रीति रिवाज
साड़ी पहनावल होला। साड़ी में उलझ के बेचारी परेशान बिया। कह दिया का आज हो गई नी पूरा डेकोरेट बला। अरे हो गई नी पूरा डेकोरेट बला। करिया ऊपर नीचे सेट बला। हो गई नी पूरा डेकोरेट बला। करिया ऊपर नीचे सेट बला। बेरी बेरी सर के आचरवा ई ना पिन लगा दी अड़ जाई। ए बड़ा लहौला। बेरी बेरी सर के आचरवा ई ना पिन लगा दी अड़ जाई। कहे का मरद समझावता कि मान जा। अरे सड़िया पा हाँ सड़िया पा। अरे सड़िया पा डाल नजरिया तो सड़िया फिर से पहिरे के पड़ जाई। फिर से पहिरे के पड़ जाई। बेरी बेरी सर के बेरी बेरी सर के चरवाया ई ना पिन लगा दी अड़ जाई। अरे सड़िया पा हाँ सड़िया पा। अरे सड़िया पा डाल नजरिया तो सड़िया फिर से पहिरे के पड़ जाई। धर्मेंद्र भैया केदार यादव जी के भतीजा बड़े भैया के द्वारा पुनः 100 रुपया दहल गिल। आर्मी में अच्छा वाह आर्मी में बहुत बहुत धन्यवाद बा।